नमस्कार। आपन मीठी आपन भाषा में रउआ सबके स्वागत बा। हम बानी उमेश पांडे। रउआ सबके देखावे जा रहल बानी कि आज जो परसिया में काली पूजा होखे वाला बटुए, जो कि सालाना पूजा होला, जो सावन के महीना में पूजा होला, उ काली पूजा आज हो रहल बटुए। तो आपन मीठी आपन भाषा के पूरा टीम आज परसिया में काली पूजा में शामिल बटुए और आज रुआ सबके हम आपन मीठी आपन भाषा के सौजन्य से रुआ सबके पूरा वीडियो काली पूजा के दिखावे जा रहल बनी, जो कि परसिया में वार्षिक पूजा होला, वो पूजा दिखावे जा रहल बनी। तो रुआ सब हमारा वीडियो के साथ बना रही और चैनल पर पहली बार हुई तो लाइक सब्सक्राइब जरूर करी। और आगे के रुआ सबके हम वीडियो दिखावे जा रहल बनी। देखी पूरा गांव भ्रमण किला के बाद में काली पूजा के जो कार्यक्रम शुरुआत होला उ होला, तो पूरा गांव भ्रमण हुई। ओकरा बाद रुआ सबके हम ले चलब काली माता के मंदिर में और ओइजा के पूरा प्रसारण दिखाई रुआ सबके। तो हमरा वीडियो के साथ रुआ सब बना रही और रुआ सब देखी परसिया से पूरा प्रसारण। क्षण में हमनी के मंदिर तक पहुँचे वाला बानी का, जो काली माता के मंदिर बा परसिया में बटुए, ओजा हमनी के पहुँचे वाली बनी का। देखी पूरे गांव काली पूजा में शामिल हो गई बटुए। पूरे रैली और जौन जुलूस एगो निकलेला, जो कि झंडा पतांगा के साथे ओकरा में लोग शामिल होला और बहुत खुशी और उत्साह से माँ काली के पूजा होला, जो कि रुआ के दिखाई हम आगे के वीडियो में। रुआ देखब पूरा परसिया के ग्रामीण जनता एकत्रित हो जालन और एकत्रित भइला के बाद में काली माता के पूजा होला, जो के धीरे धीरे हम मंदिर तक ले चल रहल बनी। अभी ई रास्ता के दिल्ली से बटुए और वह देखत हो कब जन सैलाब के जो धीरे धीरे कतार बिया वो बढ़े शुरू हो गई बटुए। मंदिर के परिक्रमा किला के बाद में जो पूजा के कार्यक्रम बा वो शुरुआत हो जाई। देखिए अभी मंदिर के परिक्रमा हो रहा बाटे। परिक्रमा होला के बाद में जो पूजा के कार्यक्रम बा वो शुरुआत हुई। ई देखी परसिया के पूरा ग्रामीण जनता एकत्रित हो चुकल बाड़न और काहे ना सालाना पूजा होला ई काली जी के, जो कि पूरे दूसरे जगह से भी लोग काली पूजा में शामिल होके खातिर पहुँचेला गांव में। और आज सावन के पावन महीना बाटे। इस सावन के पावन महीना में काली जी के पूजा होला, जो कि ई मंदिर के प्रांगण बटुए। ई देखी बहुत लोग जुटल बटुए, जो कि परसिया के बहुत ग्रामीण जनता ही बाण, साथ में चंदा पंचायत के कुछ गणमान्य व्यक्ति भी एजा उपस्थित बाण। तो रुआ सब हमारा वीडियो में बना रही और आगे के दिल्ली से देखी रुआ सब के देखी जयकारा जोर जोर से लाग रहा बा माँ काली के। और कार्यक्रम पूजा के आरंभ होखे वाला बटुए, धीरे धीरे आरंभ हो रहा बा। मंदिर के प्रांगण में भीड़ धीरे धीरे इकट्ठा होकर शुरू हो गई बटे। जयकारा और आवाज से पूरा परसिया गूंज चुकल बटुए। धीरे धीरे लोग जुटे लागल और पूजा के कार्यक्रम शुरुआत होके जा रहल बटुए। हर साल के तरह इस साल भी माँ काली के सालाना पूजा के कार्यक्रम शुरू हो चुकल बटुए। रुआ सभी हमारा वीडियो के माध्यम से देख रहल बनी और आगे भी रुआ तो सबके देखे के मिली। तो रुआ सभी हमारा वीडियो के साथे बना रही सभे। रुआ सबके परसिया से एक बार फिर बता दिया चाहता कि परसिया से रुआ सबके प्रसारण देख रहल बनी सभे। माँ काली के सालाना पूजा के कार्यक्रम देख रहल बनी सभे। आपन मीठी आपन भाषा के सौजन्य से देख रहल बनी सभे। देखी परसिया के ग्रामीण जनता के छूट चुकल बाना और माँ काली के पूजा के कार्यक्रम शुरुआत हो चुकल बटुए। पूरे गणमान्य व्यक्ति भी एजा उपस्थित बाड़न, जो कि बतौले रहनी है कि चंदा पंचायत के कुछ गणमान्य व्यक्ति भी एजा उपस्थित बाड़न। साथ में परसिया के पूरे ग्रामीण जनता
भी उपस्थित बनन और माँ काली के जो पूजा के कार्यक्रम बा वो शुरू हो चुकल बटुए। पूरा जयकारा जोर जोर से लाग रहा बा। माँ काली के आराधना शुरू हो चुकल बा माँ काली के। और देखिए ये हवन कुंड बटुए। हवन कुंड में लकड़ी जला चुकल बटुए और एजा जो कि पूजा में रुआ सबके बता दिखल चाहते नहीं। एगो अहम पूजा होला जो कि कराह में प्रसाद डाल के जो कि चावल वाला प्रसाद बनेला वो बहुत अहम होला। वो प्रसाद काली जी के एकदम महत्वपूर्ण काली जी के प्रसाद होला जो कि वो बनला के बाद ही कराह के पूजा वूजा होखला के बाद ही और कार्यक्रम और पूजा होला। तो देखिए ओकर शुरुआत हो चुकल बटुए। आग जला चुकल बटुए। देखिए कुछ ही क्षण में एजा दूध और चावल के जो प्रसाद बनेला वो प्रसाद बनी। ओकरा बाद आगे कार्यक्रम जो हुई जो शुरुआत हुई पूजा के। Yeah.
चला चला होता एक मिनट देखी प्रसाद बन चुकल बा। टेरुआ सबके जो बतौनी है कि ग्राह में जो प्रसाद बनेला माँ काली के
पूजा का कार्यक्रम खत्म हो चुकल बा। प्रसाद वितरण कुछ ही क्षण में होखे वाला बा। प्रसाद वितरण के बाद में सब लोग अपना अपना घरे पुनः प्रस्थान कर जाई। तो आपन मिट्टी आपन भाषा के सौजन्य से रुआ वीडियो देखत रही हैं। जय माँ काली, जय माँ शेरावाली, जय माँ जगत जननी, जय माँ भवानी। रोवो एक बार जयकारा लगाई, जय माँ काली। और नमस्कार, गोड़ लागतारी। बहुत बहुत धन्यवाद रुआ हमारा वीडियो के साथे समय दिहनी। एकरा खाई तहे दिल से आपन मिट्टी आपन भाषा रुआ सबके आभार व्यक्त करी। धन्यवाद।